दुर्गाଙ୍କ स्तुति। जय जय दुर्गा मागो संकट तारिणी, दुष्ट दैत्य नाश करी रखिल धरणी। देवता रखिल माभ क्षीण जे असुर, रक्षणी भक्षणी नाम अटे जे तुम्भर। स्थावर जंगम कीट आदि चारि स्थाने, तुम्भरी अंगरु जात हेले रूप घेने। तेणु करी तोर नाम अटई रूपा, पाइलु परम गति जपिण जपा। प्रथम रे दुर्गा देवी, द्वितीय रे उमा, अनंत नाम तोहर अपार महिमा। संथ जन मानंकु जे तोहर सदये, जे सने बालुत पुत्र गर्भे धरि माए। तृतीये कात्यायिनी, चतुर्थे नारायणी, पंचमे होइले मागो शिवर घरणी। षष्ठरे कौमारी नाम, सप्तमे कालिका, अष्टमरे जय चंडी, नवमे अंबिका। दशमे ब्रह्मयणी, एकादशे पार्वती, द्वादशरे जोग्नित्रय, दशे भगवती। चतुर्दशे त्रिपुरा, पंचदशे मंगला, षोडशे कुमारी तु स्वरूपे अबला। सती सप्तदश, अष्टादशरे बराही, सहस्रेक नाम तोर अटे महामाई। नमस्ते कात्यायनी अनादि महेश्वरी, सत्य जुगरे महिषासुर दर्पहारी। काली जे कराली मागो अटुब कटाली, शिररे सिंदूर मागो हस्ते जपा माली। हरिंक घरणी मागो कैलास मंडणी, विंध्यगिरिवासिनी मा दुरित निवारिणी। अनंत कोटि ब्रह्मांडे असुर माइल, 14 ब्रह्मांडे महा माई बोलाइल। सुरापानरे जे तुम्भे होई मति भोल, रणरंग स्थले मागो क्रीड़ा गति तोर। तोते सुमरणा जे करई सचिपति, स्वर्गपुर संपद गो सुखे विलासंती। तोते सुमरणा मागो करंती कुबेर, धनपति पणे मागो विख्यात संसार। विष्णुंकर पुरे मागो नाम सरस्वती, ईश्वरंक घरे मागो बोलाऊ पार्वती। एक हस्ते खर्परमा, अन्य हस्ते खंडा, अनर्गल तेज मागो सिद्धि पर चंडा। मंदार पुष्परे तोर भूषण शरीर, बाहुरे ताड़ तोहरी चरणे नुपुर।
हेमंत दिव्य रूप धरिण तो गिरिजा विष्णु रूपे मोहिलु समस्त जन प्रजा आतंग नासिनी बारे मोते दया कर घोर विपत्तिरु मागो बारे पारी कर तुम्भको जे भावे ताको न पड़े प्रमाद सबु तेजा करी मागो सेबे तब पाद मारो बातार पादे पशिली शरण अधम संतान करु मा कर गोतारण। श्री श्री दुर्गा पुराण बा देवी महात्म्य 29 अध्याय अष्टोत्तर सतनाम। ऋषिरुवाच मेधा ऋषि कहउछन्ति शुण हे राजन दुर्गा चरित शुणी लभिण सुज्ञान दयामयी नाम तार जगत रे ख्यात भक्ति करिले तार दर्शन मिले तो जो मायार दर्शने लभिब मुक्ति दूर हेब भव भय न रहिब भ्रांति करुणार बारी रही अछई पाखरे करिले सुदया सेहि तरिब संसारे जगत रक्षणी से तो मातृ स्नेह देई आदरे कोळेई नेब कृपा दृष्टि बही से देवींक पाद तले रखिब जे मति सहाय होइब निश्चय न रहिब भीति शत्रु माने दूर हेबे कृपारे तांकर हृदय मध्यरे उच्च भक्ति चित्तर काल भय न रहिब दूर होई जीव सहाय होइले से तो मुक्ति लभिब भजन कर हृदय दृढ़ मानस रे संतुष्ट लभिब मात तार अंतर रे। वैश्यवाच कहई समाधि वैश्य ऋषिंक पाखरे कर जोड़ी प्रणमई ताहांक पୟରେ आहे महाज्ञानी मुनि करे निवेदन मुक्ति लभिबि मोहि कुहन्तु वचन कि रूपरे सेहि माता दुर्गांको सेविबु केमन्ते दर्शन लभि संतापते जीवु शुणेण सुरथ राजा देवींक चरित कृतार्थ होइला चित्त शुणे स्थिर चित्त आहे तपोधन मते कुहन्तु बुझाई कि रूपरे सेवा तांक करिबई मोहि न जानई सेवा पूजा जप तप मंत्र न जानई भक्ति मोहि राज कार्य व्यस्त क्षत्रिय कुल रे जात प्रजा पालन रे मति रही थाए मोर शत्रु जीव दूरे केउ रूपरे पूजिबी देवींक पयर केउ रूप ताहांकर
କୁହନ୍ତୁ ସତର। କେମନ୍ତ ଲଭିବି ମୁହିଁ ରାଜଧନ ମାନ, ପାଇବି ମୋ ପ୍ରିୟ ରାଣୀ କହିବ ବଚନ। ଶତ୍ରୁମାନେ ଦୂର ହେବେ ଭୟ ମନ ଥିବ, ପ୍ରିୟ ମୋର ପ୍ରଜାମାନେ ଶାସନ ମୋହେବ। ରାଣୀ ମୋର ପାଖେ ରହି ମନକୁ ମୋହିବ, ଧନ ସମ୍ପଦ ସକଳ ଭଣ୍ଡାରେ ରହିବ। କୁହନ୍ତୁ ହେ ତପୋନିଧି ପୂଜିଲେ ଦୁର୍ଗାଙ୍କୁ, ମାନସ ମୋ ପୂର୍ଣ୍ଣ ହେବ ଲଭିବି ରାଜ୍ୟକୁ। କେଉଁ ସ୍ଥାନରେ ପୂଜିବି ଆହେ ମୁନିବର, ତୁମ୍ଭରି ନିର୍ଦ୍ଦେଶ ପାଇ ସେବିବି ପୟର। ଦୟା କରି ବତାଇଣ ଦିଅନ୍ତୁ ସକଳ, ଉଚ୍ଛନ୍ନ ହେଉଛି ମନ ପ୍ରାଣ ମୋ ବିକଳ। ତବ ଚରଣ ତଳରେ କରୁଛି ଗୁହାରି, କେମନ୍ତେ ଲଭିବି ମାତ ଜଗତ ଈଶ୍ୱରୀ। ଦୟା କରିଲେ ଲଭିବି ସକଳ ସମ୍ପଦ, ରାଜଧନ ଲୋଡ଼ା ମୋର ମନେ ଯାଉ ଖେଦ। ଋଷିବାଚ ବଦୟନ୍ତି ମୁନିବର, ଶୁଣ ହେ ରାଜନ ଧୀର ଚିତ୍ତେ ସ୍ଥିର ମନେ କର ହୃଦେ ଧ୍ୟାନ। ମାତା ଦୁର୍ଗାଙ୍କର ନାମ କରିବ ସ୍ମରଣ, ଗଙ୍ଗା ଜଳେ ସ୍ନାନ କରି ଶୁଦ୍ଧ ମନେ ଜାଣ। ବାଲୁକା ମଧ୍ୟରେ ବସି ଏକ ମୂର୍ତ୍ତି କରି, ତାର ଚାରି ଦିଗେ ଚ୍ୟୁତ ପଲ୍ଲବ ଯେପରି। ପୋତିବ ମନେ କରିନ ହୋଇ ଯେ ଚଞ୍ଚଳ, ମୂର୍ତ୍ତିକାର ପାରୁଷରେ କଳସରେ ଜଳ। ପୂରଣ କରି ରଖିବ ଦୁର୍ଗା ନାମ ଧରି, ଚ୍ୟୁତକି ବଦରି ଦେବ ହୃଦ ସ୍ଥିର କରି। ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ବାଲୁକା ହସ୍ତରେ ତୁମ୍ଭର, ଗଠନ କରିଥିବ ସେ ନିରେଖିତ ହିଁର। ଅଙ୍ଗୁଳିରେ ମୂର୍ତ୍ତି ଏକ କରିବ ଗଠନ, ଦୁର୍ଗାଙ୍କର ନାମ ଗୋଟି କରୁଥିବ ଧ୍ୟାନ। ବନୁ ଯେଉଁ ପୃଷ୍ଠମାନ ଆଣିଥିବ ତହିଁ, ଖଞ୍ଜି ଦେବ ତହିଁ ମଧ୍ୟେ ଦୁର୍ଗା ନାମ ଧ୍ୟାଇ। ତହିଁର ଅଗ୍ରତେ ବସି ସ୍ମରଣ କରିବ, ଓମ୍ ଦୁର୍ଗା ଦେବୀ ନାମକୁ ତୁଣ୍ଡରେ ଗାଇବ। ଶୁଦ୍ଧ ସ୍ଥାନ ଶୁଦ୍ଧ ମନ ଶୁଦ୍ଧ ବସ୍ତ୍ର ତୋର, ପରିଧାନ କରିଥିବ ହୃଦ ଶୁଦ୍ଧ ସାର। ସ୍ମରି ଭକ୍ତିରେ ଡାକିବ ଲୟରେ ତୁମ୍ଭର, କର ଯୋଡ଼ି ଧ୍ୟାନ କରି ଧ୍ୟାଇବ ପୟର। ଚଞ୍ଚଳନ କରି ମନ ସ୍ଥିର କରିଥିବ, ଗଢ଼ିଥିବା ମୂରତିକୁ ଲୟରେ ଆଣିବ। ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଧ୍ୟାନ କରିବ ତାହାକୁ, ସ୍ମରଣ କରିବ ସେହି ମୂରତି ରୂପକୁ। ସେ ରୂପକୁ ହୃଦ ପଦ୍ମେ
ରଖିବ ଯତ୍ନରେ। ଡାକୁଥିବ ଦୁର୍ଗା ନାମ ଧରି ଯତନରେ। ଚକ୍ଷୁକୁ ମୁଦ୍ରିତ କରି ଊର୍ଦ୍ଧ୍ୱରେ ରଖିବ। ପଦ୍ମ ଆସନରେ ବସି ଦୃଢ଼େ ଡାକୁଥିବ। ଓଙ୍କାର ଶବ୍ଦରେ ତାର କମ୍ପିବ ଆସନ। ଅସ୍ଥିର ହୋଇବ ସେ ତ ଆସିବ ବହନ। ଭକତିରେ ଡାକୁଥିବ ନାମ କୁସୁମରି। ଭକତି ବି ନାମ କତି ନାହିଁ ତିନି ପୁରୀ। ଜୟ ଗୋ ଜଗତ ମାତା ସୁଦୟା ତୋ କର। ଜୟ ଗୋ ଜଗତ ମାତା ନମୋ ତୋ ପୟର। ଜୟ ଗୋ କରୁଣାମୟୀ ଭୟ ନିବାରିଣୀ। ଜୟ ଗୋ କରୁଣାମୟୀ ବିପଦୁରକ୍ଷଣୀ। ଜୟ ଗୋ କରୁଣାମୟୀ ଦୁର୍ଗା ନାମ ତୋର। ଜୟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ବାରେ ଦୟା କର। ଜୟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ମାତ ଶାକମ୍ଭରୀ। ଜୟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ନାମ ତୋ ଗୌରୀ। ଜୟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ଗର୍ବ ବିନାଶନୀ। ଜୟ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ महिषामर्दनी। जय दुर्गति नाशिनी शक्ति प्रदायिनी। जय दुर्गति नाशिनी मुक्ति प्रदायिनी। सिंह पृष्ठे विजय करु दुर्गा नाम बही। संकट काल रे रक्षा करु महामाई। शत्रु संहार करु तु क्रोध रूप बही। दश भुजे दशायुध शोभा पाउथाई। पुणी तु सहस्र भुज हेउ कोप भरे। तोर आश्रित जनकु रखी सरधारे। जेतते भक्ति चित्तरे करई गुहारी। विपद खंडन हुए रखु स्नेह करी। हे मात करुणामयी दया कर तु तो। हे मात करुणामयी तो पादे आश्रित। हे मात करुणामयी शत्रु विध्वंसिनी। हे मात करुणामयी शक्ति स्वरूपिणी। हे मात करुणामयी दिय दर्शन। हे मात करुणामयी रखत संतान। हे मात करुणामयी हरंक घरणी। हे मात करुणामयी गणेश जननी। हे मात करुणामयी गिरिराज सुता। हे मात करुणामयी अजनी संभूता। हे मात करुणामयी गर्व करुनाश। हे मात करुणामयी सर्वस्थाने वास। हे मात करुणामयी कल्याणदायिनी। हे मात करुणामयी शांति स्वरूपिणी। हे मात करुणामयी विद्या प्रदायिनी। हे मात करुणामयी
ज्ञान प्रदायिनी हे मात करुणामयी ब्रह्मस्वरूपिणी हे मात करुणामयी जोगस्वरूपिणी हे मात करुणामयी दरिद्र भंजनी हे मात करुणामयी तृप्ति प्रदायिनी हे मात करुणामयी शक्ति ओ साहस हे मात करुणामयी हृदय कर वास हे मात करुणामयी निद्रा रूपे बही हे मात करुणामयी अग्नि रूप तोहि हे मात करुणामयी कैलास नंदिनी हे मात करुणामयी शंकर मोहिनी हे मात करुणामयी उमा नाम तोर हे मात करुणामयी जगत उद्धार हे मात करुणामयी वैष्णवी रूपिणी हे मात करुणामयी देव उद्धारिणी हे मात करुणामयी तोहि नारायणी हे मात करुणामयी अरक्ष रक्षणी हे मात करुणामयी दानव नाशनी हे मात करुणामयी संतान पालिनी हे मात करुणामयी त्रिशूल धारिणी हे मात करुणामयी त्रितापनाशिनी हे मात करुणामयी त्रिपुर बंदिनी हे मात करुणामयी खर्पर धारिणी हे मात करुणामयी नागराज सुता हे मात करुणामयी रघुसुता सुता हे मात करुणामयी चंडमुंडनाशु हे मात करुणामयी रक्त बीज शोषु हे मात करुणामयी धृति रूप तुहि हे मात करुणामयी क्षमा नाम बही हे मात करुणामयी तू माया रूपिणी हे मात करुणामयी सोहा स्वरूपिणी हे मात करुणामयी माया रूप तोर हे मात करुणामयी दया तोर सार हे मात करुणामयी क्षुधा रूप तोर हे मात करुणामयी तृषा रूप सार हे मात करुणामयी तू हि तो मंगला हे मात करुणामयी तू हि तो सारला हे मात करुणामयी तू हि सरस्वती हे मात करुणामयी तू हि वीणा तंत्री हे मात करुणामयी तू हि मा गायत्री हे मात करुणामयी तू हि मा सावित्री हे मात करुणामयी मुक्ति प्रदायिनी हे मात करुणामयी तू हि कात्यायिनी हे मात करुणामयी खर्पर धारिणी
हे माता करुणामयी तू प्रेम रूपिणी, हे माता करुणामयी छाया जे रूपिणी, हे माता करुणामयी लज्जा निवारिणी, हे माता करुणामयी हास्य लास्यमयी, हे माता करुणामयी ख्याति तो व्यापी, हे माता करुणामयी दुष्ट करुहत, हे माता करुणामयी मोहि की पालित, हे माता करुणामयी दुरित नाशिनी, हे माता करुणामयी जगत जननी, हे माता करुणामयी संत जन पालु, हे माता करुणामयी परम दयालु, हे माता करुणामयी शोक निवारिणी, हे माता करुणामयी शक्ति स्वरूपिणी, हे माता करुणामयी पिंधि झिन बास, हे माता करुणामयी पूर्ण अभिलाष, हे माता करुणामयी तृतीय नयने, हे माता करुणामयी देखो अनुक्षणे, हे माता करुणामयी कृपा दृष्टि देई, हे माता करुणामयी पणंत घोड़ाई, हे माता करुणामयी संतान पुत्र, हे माता करुणामयी रख चरणर सकल मोर गणे बसेण ध्यान रे, वेद वर स्तुति करे कर जोड़ी स्थिरे, दयामयी नाम तोर जुगे जुगे थाऊ, उद्धार कर गो माता असुरंक दाऊ, सर्वदेव गण माने करुअछु स्तुति, जुगे जुगे रही थाऊ तोर एहि ख्याति, करि प्रणिपात हृदय करन्ति गुहारी, निर्दय न हेबो माता तू ही शाकंभरी, अष्टतर शत नाम जे करे पठन, धन जन परिपूर्ण हुई पूर्ण, प्रभातरे कि मध्याह्ने भक्ति मनरे, त्रिसंध्यारे जे पढ़ई प्रणमे पादरे, शत्रु भय दूर हुए दंडक मध्यरे, राजद्वारे श्मशान रे पढ़ई सतरे, सहाय हुअन्ति माता संतुष्ट चित्तरे, विपद भंजन हुए देवीଙ୍କ कृपारे, अपुत्री कथिले पुत्र प्राप्त होई, विद्याहीन होइथिले विद्या प्राप्त होई, सकल कामना तार होई पुराण, सर्वकर्म रे ता ख्याति चढ़ई तक्षण, से देवीଙ୍କ चरण रे कले नीति ध्यान, महान होइब निश्चय लभि दिव्य ज्ञान, अष्टतर शत नाम
ବେଦବର କହି ମହତ ପୁରାଣ ଏତ ଦୁର୍ଗା ନାମ ବହି ହରିହର ପାତ୍ର କରେ ମାତା ପାଦେ ଧ୍ୟାନ ତାହାଙ୍କ ଦୟାରେ ଲେଖେ ଚରିତ ମହାନ ସେହି ତ ସାରଳା ମାତ କଣ୍ଠେ କରି ଦାସ ବତାଇ ଦିଅନ୍ତି ଯାହା କରିଣ ଅଭ୍ୟାସ ସପନରେ ଦୃଶ୍ୟ ହୁଏ ରଜନୀ ମଧ୍ୟରେ ଲେଖିଥାଏ ତାହା ମୋହି ଦିବସ ସନ୍ଧ୍ୟାରେ ନୁହଁ ସୁଜ୍ଞାନୀ ମୋହି ପଢ଼ି ନାହିଁ ପାଠ ମାତାଙ୍କ ଦୟାରେ ଲେଖେ ନ କରିଣ ମଠ ସହାୟ ହୁଅ ଗୋ ମାତ ଦିନହୀନ ପରେ ଲେଖୁଥିବି ଶେଷ ଯାଏ ସୁମରି ହୃଦୟରେ। इति श्रीमद् दुर्गा पुराणे देवी महात्मा वर्णने पूजा विधि अष्टोत्तर शतनाम स्तोत्र पठने नाम 29 अध्याय। 30 अध्याय वैश्य सुरथ देवी दर्शने मनवांछा पूर्ण। राजोवाच मुनिंकर पादे पड़ी सुरथ राजन कहन्ति विनय होई मधुर वचन आज दिन ठारू गुरु होइल आम्भर दिय दीक्षा तपोधन सेबुछ पयर आज्ञा दिय पूजिबाकु मातांक चरण लभिबु मुक्ति गति करिण वरण आदेश दियन्ति से मेधारु शिवर जाओ मोर शिष्य तुम्भे गंगा नदी तीर प्रणाम करी चलिले गंगा नदी तीर सुमरी थाए मनरे दुर्गांको अंतर वैश्यवाच पाद तले पड़ी वैश्य कहन्ति वचन दियन्तु आदेश गुरु तपस्या साधन तुम्भर निर्देश लभि आचरिबु तप मातांक चरणे ध्याई छाड़िबु संताप तपसिद्धि हेला परे आसिबु सहज एहि आज्ञा दियो गुरु लभिबु सफल प्रणाम करी चलिले समाधि नदीर मनरे संतुष्ट होई से वैश्य सत्वर ऋषिर्वाच आनंद लभिले ऋषि करन्ति कल्याण सफल हुओ कार्य रे जाओ हे कहिण निष्ठा भाव रे तपस्या करिब बसिण माता दुर्गांकर नाम ध्याई अनुक्षण पवित्र करिण हृद तपरे बसिब नाम गोटी हृद मध्ये सदा जपुथिब जेते विघ्न हेले मध्य न छाड़िब तीले प्रसन्न होइबे माता तुम्भ ध्यान बळे मेलाणी दियन्ति गुरु हरस चित्तरे प्रणमी चली जान्ति गंगा पारुषरे
ଚଳନ୍ତି ଶିଷ୍ୟ ବେଣୀ ଯେ ଗଙ୍ଗା ନଦୀ ତଟ। ମନରେ ଶରଧା ତାଙ୍କ ଚିତ୍ତତା ଉତ୍କଟ। କାମନା ବେଣୀ ଜନର ପୂରଣ ହୋଇବ। ସଫଳ ହୋଇବ ଆତ୍ମା ତୃପତି ଲଭିବ। ପଥରେ ମଙ୍ଗଳମାନ ଦିଶଇ ନେତ୍ରରେ। ନକୁଳ ଭୁଞ୍ଜନ୍ତି ଫଳ ଦେଖି ଅଗ୍ରତରେ। ବନେ ବଛାନନ୍ଦରେ କ୍ଷୀରପାନ କରେ। ପୁଷ୍ପମାନ ଫୁଟି ଲୋଟି ଥାନ୍ତି ଭୂମି ପରେ। ମଧୁକର ମାନେ ମଧୁ ଆନନ୍ଦେ ବହନ୍ତି। ଋଣୁ ଗୁଣୁ ସୋନେ ବନେ ମଧୁ ପାନେ ଶାନ୍ତି। ହଳଦୀ ବସନ୍ତ ପିକ ଉଡ଼ି ଯାନ୍ତି ଅଗ୍ରେ। ପକ୍ୱ ଫଳ ମାନ ଭୁଞ୍ଜି ଉଡ଼ୁଥାନ୍ତି ବ୍ୟଗ୍ରେ। ବୃକ୍ଷ ମଧ୍ୟେ ଚ୍ୟୁତ ଫଳ ପାଚିଣ ଝୁଲନ୍ତି। ମୃଦୁ ସମୀରେ ପଡ଼ିଣ ଭୂମିରେ ପଡ଼ନ୍ତି। କୋଳିକର କୁହୁତାନ ଶ୍ରୁତି କି ମଧୁର। ସତେ କି ସୁଧା ବର୍ଷଇ କାନନ ମଧ୍ୟର। ଚାଲିଥାନ୍ତି ବେନି ଶିଷ୍ୟ ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ସୁମରି। ଆହୁରି ଶୁଭ ସଂକେତ ଦେଖନ୍ତି ସେ ପରି। ମନରେ ଗୁରୁଙ୍କୁ ସ୍ମରି ଚଳନ୍ତି ପଥରେ। ଦେଖିଣ ବନର ପଶୁ ଯାନ୍ତି ବହୁ ଦୂରେ। ଶାର୍ଦୂଳ ମାନେ ଆସନ୍ତି ଗନ୍ଧ ବାରି ବାରି। ଦେଖି ଏହି ବେନି ଜନ ଭାବନ୍ତି କି କରି। ଦୂର ହୋଇ ଯାନ୍ତି ପାଶୁ ହିଂସ୍ର ମତି ଛାଡ଼ି। କି ଭାବନ୍ତି ମନ ମଧ୍ୟେ ଦୂରେ ଦିଅନ୍ତି ରଡ଼ି। ଚାଲିଥାନ୍ତି ଦୁଇ ଭକ୍ତ ଦୁର୍ଗା ନାମ ଧରି। ତୁଣ୍ଡର ମଧ୍ୟରେ ଥାଏ ମାତ ଶାକମ୍ଭରୀ। ପଥ ଶ୍ରମ ହୋଇବାରୁ ଏକ ତରୁ ତଳେ। ବିଶ୍ରାମ କରନ୍ତି ବସି ଗୁରୁ ସ୍ମରି ହେଳେ। କଣ୍ଟକ ଗୁଳ୍ମରେ ପାଦ ବାଜିଣ ରୁଧିର। ବହଇ ନିରତେ ଲହୁ ହୋଇ ଧାର ଧାର। ବହୁତ କଷ୍ଟ ଦିଅଇ କଣ୍ଟକ ପାଦରେ। ଉତ୍ପାଟ କରନ୍ତି ସେ ତାହାକୁ ଯେ କଷ୍ଟରେ। କ୍ଷୁଧା ହେଲେ ପକ୍ୱ ଫଳ କରନ୍ତି ଆହାର। ତୃପତି ଲଭନ୍ତି ବସି ପି ଝରଣୀର। ଶ୍ରମ ଦୂର କରିବେନି ଚଳନ୍ତି ସଧୀର। ଅନେକ ପଥ ରହିଛି ଗଙ୍ଗା ନଦୀ ତୀର। ଖାଲ ଢିପ ନ ମାନନ୍ତି ଚଳନ୍ତି ବନର। ମନ ମଧ୍ୟେ ଭାବୁଥାନ୍ତି ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ହୃଦର। ସେଥିପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି ନାହିଁ ଚଳି ଯାନ୍ତି ସେହି। କିପରି ମିଳିବେ ସେ ତ ଗଙ୍ଗା କୂଳେ ଯାଇ। ଦୁର୍ଗା ଦେବୀଙ୍କୁ ସ୍ମରନ୍ତି ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ। ଅଗ୍ରସର ହେଉଥାନ୍ତି ପଥର ମଧ୍ୟରେ। ଦୟାକର ଶକ୍ତି ରୂପା
ହୃଦେ ଦୟା ବହି ଡାକୁଥାନ୍ତି ଅନ୍ତରରେ ମାତ କୃପାମୟୀ। ବନ ମଧ୍ୟରେ ଚଳନ୍ତି ଯେ ହୋଇ ହୃଷ୍ଟ ମନ, ମାତା ନାମକୁ ଭଜନ୍ତି ହୃଦେ କରି ଧ୍ୟାନ। ଏମନ୍ତ କାଳରେ ଭାନୁ ପଶ୍ଚିମ ଦିଗରେ ଲୋହିତ ରଙ୍ଗ ଦିଶିଲା ଆକାଶ ମାର୍ଗରେ। ଅସ୍ତ ହେଲେ ଦୀନନାଥ ଗଲେ ଅସ୍ତାଚଳେ, ଅନ୍ଧକାର ଘୋଟି ଆସେ ଏ ମହିମଣ୍ଡଳେ। ଦୂରେ ଥିଲେ ପକ୍ଷୀ କୂଳ ଜାଣି ଅସ୍ତ ବେଳ, ରାବ ଦେଇ ବାହାରିଲେ ବସାକୁ ଚଞ୍ଚଳ। ବନେ ଥିଲେ ପଶୁ ଗଣେ ରହିଲେ ଲୁଚିଣ, ନିଶାଚରେ ବାହାରିଲେ ହରସ ଲଭିଣ। ନିଜ ନିଜ ବାସ ତେଜି ଖାଦରେ ନିର୍ମିତ, ଖୋଜିବା ପାଇଁ ତୁରିତ ହୋଇଲେ ଉଦିତ। ଏକ ବଟ ବୃକ୍ଷ ତଳେ ବେନିଜନ ତହିଁ, ଦୁର୍ଗାଙ୍କ ନାମକୁ ଧ୍ୟାଇ ବସିଲେ କଯାଇ। ଜଗତ ଜନନୀ ନାମ କରିଣ ଭଜନ, ଆନନ୍ଦିତ କଲେ ମନ ସେହି ବେନିଜନ। ପ୍ରଣାମ କରି ଶୟନ କହିଲେ ସେଠାରେ, ଗୁରୁଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରି ଭକତି ଚିତ୍ତରେ। ରଜନୀ ରାଣୀ ଘୋଟିଲା ଆମ୍ଭର ମଧ୍ୟରେ, ଅନ୍ଧକାର ଘୋଟି ଗଲା 10 ଦିଗ ପରେ। ନ ଦିଶିଲା ବନଗିରି ଘୋର ଅନ୍ଧକାର, କରଇ ନିଶା ଗର୍ଜନ ମହାଭୟଙ୍କର। ସାଇଁ ସାଇଁ ନିଶା ରାଣୀ ଗର୍ଜନ କରଇ, ନିଶାଚରେ ଭ୍ରମୁଥାନ୍ତି ନୟନ ମେଲାଇ। ଶୟନ କରନ୍ତି ବେନି ବୃକ୍ଷର ତଳରେ, ନିଦ୍ରା ଯାନ୍ତି ବୃକ୍ଷ ମୂଳେ ସ୍ମରିଣ ମାତାରେ। ଦେଖନ୍ତି ରାଜନ ସ୍ୱପ୍ନ ରାଜ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇ, ସିଂହାସନେ ବସିଛନ୍ତି ପାତ୍ର ମନ୍ତ୍ରୀ ନେଇ। ରାଣୀମାନେ ରହିଛନ୍ତି ହରସ ବଦନେ, କୌତୁକ କରନ୍ତି ରାଜା ମଧୁର ବଚନେ। ଶତ୍ରୁମାନେ ଭୟ କରି ଯାନ୍ତି ଦୂର ହୋଇ, ରାଣୀମାନେ ସେବୁଥାନ୍ତି ତୃପ୍ତି ଭାବ ନେଇ। ସନ୍ତୁଷ୍ଟ ଲଭିଣ ରାଜା ପ୍ରଜାଙ୍କ ସଙ୍ଗତ, ଦୁଃଖ ଲେଶ ମାତ୍ର ନାହିଁ ହରସ ହୋଇତ। ରାଣୀମାନଙ୍କ ସଙ୍ଗତେ କ୍ରୀଡ଼ା କରୁଥାନ୍ତି, ଶାନ୍ତି ଲଭି ମନ ମଧ୍ୟେ ତୃପତି ଲଭନ୍ତି। ଧନ୍ୟ ମଣନ୍ତି ଚିତ୍ତରେ ହରଷିତ ମନ, ଧନ ସମ୍ପଦରେ ରାଜ୍ୟ ପୁରୀ ଯେ ଅଛିଣ। ଆଦେଶ ଦିଅନ୍ତି ବସି ସିଂହାସନ ପରେ, ପୁରୀ ରହିଛନ୍ତି ସର୍ବେ ଆଜ୍ଞାକୁ ଯତ୍ନରେ। ଏହିପରି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖି ଆନନ୍ଦ ଲଭନ୍ତି, ଉଚ୍ଚରେ ହସି ରାଜନ
निद्रा दूरे जाती। अनाई देखती राजा वृक्षर छायारे शयन करिअछन्ति जानिले मनरे। समाधि देखती स्वप्न कुटुंब मानंकु कटुवाक्य बरसन्ति पत्नी जे ताहांकु। भावन्ति गृह कुआज तेजीवी सतर काहाकु किछि न कही जानती बहु दूर। न फेरिबि गृहे मोहि हारिबि जीवन चालिछन्ति पथ मध्ये जीवे केउं स्थान। स्वप्न देखुथिले बेनी निजर चरित दूर होई गला निद्रा होइले चकित। एमन्ते दूर होइण निशि काहे गला प्रभात आसी आलोक प्रकाश करिला। बनरे उज्जवल दिशे राबिला बायस डाकिला कुकुट उठ न करि आलस्य। रजनी गलाणी दूरे गलाणी अंधार शीतल समीर बहे उठ नारी नर। सुमधुर स्वरे डाके कोकिल बसिण पक्षी गणे नीड़ तेजी खाद्य अनुक्षण। पुष्पमान बास छाड़ी देलेणी महीरे भ्रमर जाई चुंबिले पुष्टकु खुशीरे। निद्रा तेजिण उठिले सेहि दुई जन देखन्ति हर सेवन दिशई शोभन। प्रणमन्ति गुरुଙ୍କୁ से भक्ति चित्तरे अग्रसर हेले जीवे गंगा नदी तीरे। निजर कामना हृदय चिन्तन्ति मानसे चालिछन्ति जाह्नवीर तटकु हरसे। कुळु कुळु शब्द करी जाए गंगा बही शुभुथाए श्रुति पथे जान्ति पथवाही। धीरे धीरे चाली थान्ति हर्षचित्त होई कामना पूर्ण होइब दुर्गा पूजिबई। वृक्ष माने ऊर्ध्व मुखे अनाई अछन्ति लता माने तहीं परे बेढ़ी रहिछन्ति। पुष्प फुटी तहीं दिशे दिशन्ति सुंदर प्रजापति उड़ी बुले तहिंर उपर। फल मान पको होई पड़िण भूमि रे मलिन दिशन्ति तहीं दुखित मन रे। न भक्षन्ति पशु पक्षी किबा मानव रे सढ़ी जान्ति पड़ी रही कांदन्ति कष्ट रे। एमंत सुरम्य स्थली देखि हर्ष होई निरूपण स्थान कले बेनी जन तहीं। पवित्र करिले अंग से गंगा नीरे शांति लभिले मानसे स्नान कला परे। पाप विनाशिनी से तो विष्णु नखे थिला
ତପସ୍ୟା କରିଣ ଭୋଗୀ ରଥ ଯେ ଆଣିଲା। କୁଳୁ କୁଳୁ ନାଦ କରି ଯାଉଥାଏ ବହି। ଉଦ୍ଧାର କର ଏ ପିଣ୍ଡ ପୂର୍ବ ପୁରୁଷଇଁ। ମୁକ୍ତି ଲଭନ୍ତି ପାପ ଯାଏ ଦୂର ହୋଇ। ପବିତ୍ର ହୋଇ ତାର ନିରସିଞ୍ଚି ଯହିଁ। ଏମନ୍ତ ଗଙ୍ଗା ଦେବୀଙ୍କ ମହାତ୍ମା ଅଟଇ। ସ୍ନାନ କରିଲେ ଜଳରେ କଳ୍ମଷ ନାଶଇ। ସେ ଜଳରେ ସ୍ନାନ କଲେ ସୁରଥ ରାଜନ। ବୈଶ୍ୟ ସମାଧି ତହିଁରେ କରିଲେ ଯେ ସ୍ନାନ। ଯେତେ ହୃଦୟ ମଧ୍ୟରେ ଗର୍ଭମାନ ଥିଲା। ସ୍ନାହାନ୍ତେ ସେ ସବୁ ଦୂର ହୋଇ କେଣେ ଗଲା। ବାଲୁକା ସଂଗ୍ରହ କରି ବେଦୀ ନିର୍ମାଣିଲେ। ଚ୍ୟୁତ ପଲ୍ଲବକୁ ନେଇ କୋଣରେ ସ୍ଥାପିଲେ। ମଧ୍ୟରେ ବାଲୁକା ଏକ କରିଲେ ନିର୍ମାଣ। ସୁନ୍ଦର ଦିଶିଲା ତାହା ଗଙ୍ଗେତ୍ର କୂଳେଣ। ସେ ବାଲୁକାକୁ କରରେ କରିଲେ ଚିକଣ। ତାର ମଧ୍ୟ ନିର୍ମାଣିଲେ ଏକ ମୂର୍ତ୍ତି ପୁଣ। ଦେଖି ମନରେ ତାଙ୍କର ତୃପତି ହୋଇଲା। କେଉଁ ପରେ ମାୟା ଲୁଚି ଗୁପ୍ତରେ ଥିଲା। ସେ ମୂର୍ତ୍ତି ମଧ୍ୟରେ ଯାଇ କରିଲା ପ୍ରବେଶ। ଆକର୍ଷିତ କଲା ମନ ଭକ୍ତିରେ ମାନସ। ବନ ପୁଷ୍ପ ମାନ ନେଇ ରଖିଲେ ତୁରିତ। ମଣ୍ଡନ କରିଲେ ଯତ୍ନେ ବାଲୁକା ମଧ୍ୟେତ। ବଦରୀ ବୃକ୍ଷର ପତ୍ର ଆଣିଲେ ଯତନ। ପବିତ୍ର କରି ଜଳରେ କରିଲେ ମଣ୍ଡନ। ବସିଲେ ଦୃଢ଼ ଆସନେ ମାତାଙ୍କୁ ଅନାଇ। ଲୟ ଲଗାଇଲେ ବସି ମାତା ନାମ ଧ୍ୟାଇ। ହୃଦୟକୁ କରି ଟାଣ ସ୍ଥିର କରି ମନ। ଦୁର୍ଗାଙ୍କୁ ସ୍ମରଣ କଲେ କରି ମନେ ଧ୍ୟାନ। କ୍ଷୁଧା ଓ ତୃଷାକୁ ନିରୋଧି କରନ୍ତି ସ୍ମରଣ। ଦେବୀଙ୍କୁ ଲୟ କରନ୍ତି ହୃଦୟ ମଧ୍ୟେଣ। ମନର ବେଦନା କହି ଧ୍ୟାନ କରୁଥାନ୍ତି। ଏକ ସମ୍ବତ୍ସର ଗତ ଦେବୀ ନ ଆସନ୍ତି। କ୍ଷଣ ହୋଇଲା ଶରୀର ସେବନ୍ତି ହୃଦର। ଜାଣିଲେ ଜଗତ ମାତ ହୃଦୟ ମଧ୍ୟର। ଦୃଢ଼ ଭକ୍ତି ଦେଖି ଦୁର୍ଗା ମନେ ଦୟା ବହି। ମିଳିଲେ ବେନୀଙ୍କ ପାଶେ ହରଷିତ ହୋଇ। ଦଶ ଭୁଜା ରୂପେ ମାତ ଦେଲେ ଦର୍ଶନ। ସେ ରୂପକୁ ଦେଖି ଦୁହେଁ ହୋଇଲେ ବିମନ। ବୋଇଲେ ଗୋ ମାତ ତୁମ୍ଭେ ଜନନୀ ରୂପରେ। ଦର୍ଶନ ଦିଅ ତୁମ୍ଭେ ଦେଖିବୁ ନେତ୍ରରେ। ତହୁଁ ଶକ୍ତିମୟୀ ଦେବୀ ମାତୃରୂପ ଧରି। ଦର୍ଶନ ଦେଲେ ପୁତ୍ର ସ୍ନେହ ହୃଦେ ଭରି। ବୋଲନ୍ତି କରୁଣା ବହି
ଜଗତ ଈଶ୍ୱରୀ। ମାଗ ହେ ସୁରଥ ତୁମ୍ଭେ ମନେ ସ୍ଥିର କରି, ବେନି କର ଯୋଡ଼ି କହେ ସୁରଥ ରାଜନ। ଏହି ନିବେଦନ କରେ ଜନନୀ ଗଭେନ, ଶତ୍ରୁମାନେ ମିତ୍ର ଭାବ ବହିବେ ଅନ୍ତରେ। ରାଣୀମାନେ ପୂର୍ବ ପରି ବାନ୍ଧିବେ କାନିରେ, ରାଜ୍ୟ ପାଳନ କରିବି ଆନନ୍ଦ ମନର। ଆଉ କିଛି ମାଗୁ ନାହିଁ ଦିଅ ଏହି ବର, ମୃତ୍ୟୁ କାଳ ଯାଏ ରାଜ୍ୟ ଥିବ ସଦା ମୋର। ଶାନ୍ତି ଲଭିବି ଜୀବନେ ରାଜ୍ୟ ଶାସନର, ଏହି ବର ଦିଅ ମାତ କରେ ନିବେଦନ। ତୁମ୍ଭ ଚରଣ ସେବିବି ଥିବା ଯାଏ ଦିନ, ଶୁଣି ହରଷ ହୋଇଲେ ଜଗତର ମାତ। ପ୍ରାପତ ହୋଇବ ରାଜ୍ୟ ଯାଅ ହେ ସୁରଥ, ନିଶ୍ଚିକଣ୍ଟକ ରାଜ୍ୟ ଭୋଗ କରିବ ରାଜା। ତୁମ୍ଭଙ୍କୁ ସରବେ ଦେଖି କରିବେ ଯେ ପୂଜା, ଏମନ୍ତ ବର ପ୍ରଦାନ କରିଲେ ଜନନୀ। ସନ୍ତୁଷ୍ଟ ଲଭିଲେ ରାଜା ହରଷ ଯେ ପୁଣି, ପ୍ରଣାମ କରନ୍ତି ପାଦେ ଦେବୀଙ୍କ ଚରଣେ। ଧନ୍ୟ ମଣନ୍ତି ମନରେ ରାଜା ଯେ ତକ୍ଷଣେ, କୁହନ୍ତି କରୁଣାମୟୀ ଚାହିଣ ବୈଶ୍ୟକୁ। ବାଞ୍ଛିତ ବର ମାଗ ହେ ଦେବଇଁ ତୁମ୍ଭଙ୍କୁ, କି ବର ମାଗିବି ମାତ ମାଗି ନ ଜାଣଇ। ଧନ ଜନ ସମ୍ପଦରେ ଲୋଡ଼ା ମୋର ନାହିଁ, ତୁମ୍ଭରି ଚରଣ ତଳେ ରହୁ ମୋ ମାନସ। ଦୟା କରିଥିବ ମାତ ହୋଇଲା ହରଷ, ସୁତ ସୁତା ପତ୍ନୀ ମୋର ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ। ମୃତ୍ୟୁ କାଳେ ବୈକୁଣ୍ଠ ଯେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ ତହିଁ, ମୁଁ କତି ଲଭିବି ମାତ ଧର୍ମେ ଥିବ ମତି। ଯୁଗେ ଯୁଗେ ତୁମ୍ଭର ମା ରହିଥିବ କୀର୍ତ୍ତି, ଏହି ବର ଦିଅ ମାତ ଦୟା ହୃଦେ ବହି। ଆନ କେଉଁ ବରେ ମୋର ପ୍ରୟୋଜନ ନାହିଁ, ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଲେ ମାତ ଶୁଣି ବୈଶ୍ୟ ଗିର। ଧନ୍ୟ ତୁମ୍ଭେ ହେ ସମାଧି ଦେଲି ଏହି ବର, ନିଶ୍ଚୟ ପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇବ କାମନା ତୁମ୍ଭର। ବର ଦେଇ ଗଲେ ମାତ ଭକ୍ତଙ୍କୁ ତାଙ୍କର, ଚଳିଗଲେ ସେ ରାଜନ ରାଜ୍ୟକୁ ସତର। ଦେଖି ରାଣୀ ମାନେ ତୁଷ୍ଟ ହୋଇଲେ ମନର, ଶତ୍ରୁମାନେ ମିତ୍ର ଭାବ ବହି ହୃଦୟର। ଶରଣାଗତ ହୋଇଲେ ପାରୁ ସେ ତାଙ୍କର, ପୂରଣ ହେଲା କାମନା ନୃପତି ମନର। ସୁଖରେ ବିହର କଲେ ରାଣୀଙ୍କ ସଙ୍ଗର, ପ୍ରଜାଙ୍କୁ ପାଳନ କଲେ ହରଷିତ ହୋଇ। ଶାନ୍ତି କରୁଥାନ୍ତି ରାଜା ଦୁର୍ଗା ମନେ ଧ୍ୟାଇ, ଏହି ରୂପେ ଗତ ହେଲା ଦିବସ ହର୍ଷର। ଶକ୍ତି ଦୟାରୁ ଲଭିଣ ରାଜ୍ୟ ପତ୍ନୀ ତାର, ଭକ୍ତିରେ ସେବା କରନ୍ତି ସମାଧି ଅନ୍ତର। ସନ୍ତୁଷ୍ଟ ଲଭନ୍ତି ମନେ ହୃଦୟ ମଧ୍ୟର, ଏମନ୍ତେ ଆୟୁ ତାଙ୍କର ଶେଷ କାଳ ହେଲା। ବିଷ୍ଣୁଙ୍କର ଦୂତ ଆସି ପ୍ରବେଶିଲେ ଭୋଲା, ବୈଶ୍ୟର ଆତ୍ମାକୁ ରଥେ ବସାଇ ତୁରିତ। ସନମାନ ଦେଇ ନେଲେ ସେ ବୈକୁଣ୍ଠକୁ ତ, ବିଷ୍ଣୁ ଦୂତ ନେଇ ଗଲେ ସମାଧି ବୈଶ୍ୟକୁ। ମୁକତି ଲଭିଲା ବୈଶ୍ୟ ଚିନ୍ତିଣ ଦୁର୍ଗାଙ୍କୁ, ଭକ୍ତିରେ ଦୁର୍ଗା ଦେବୀଙ୍କୁ ଆରାଧନା କଲେ। ପାପ ତାପ ନାଶ ହୁଏ ଶକ୍ତିଙ୍କୁ ସେବିଲେ, ଭକ୍ତି ବଳେ ମୁକ୍ତି ମିଳେ ମାୟା ହୁଏ ଦୂର। ସୁଦୟା କରନ୍ତି ମାତା ହୃଦୟ ମଧ୍ୟର,
जोगमाया चरण रे पशिले शरण आश्रित करिण भज दुर्गा चरण सहाय होइबे माता से करुणामयी निहृदय अंतर रे बिंदु मात्र नाही जय मात भगवती दया कर तुही जय मात भगवती सर्वशक्तिमयी जय मात भगवती दरिद्र भंजनी जय मात भगवती अविद्यानाशिनी जय मात भगवती ज्ञान प्रदायिनी जय मात भगवती शत्रु संहारिणी जय मात भगवती संतान पालिनी जय मात भगवती दुर्गति नाशिनी तोर पाद कमल रे जे रखई मती नाश हुए अक्लेश रे विपद तड़ती तोर पाद पद्म तले रही थाउ मन सुदया करिले मात सुखे जीव दिन तोहरी चरित मान करबाको गान दिय हृदय शक्ति मात हरि हरु ध्यान दया करिथिबो तोहि सिंचि कृपा बारी भजुथिबि नाम तोर हृदय मोहरी। इति श्रीमद् दुर्गा पुराणे देवी महात्मा वर्णने नाम वैश्य सुरथ देवी दर्शने मनोवांछा पूर्ण नाम 30 अध्याय।